इतवां खे अहम ख़बर ॾियूं पिया। पीपल्स पार्टी पारां अॼु सवात में जलसो कयो वेंदो। परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿिया अॻवान जलसे खे ख़िताब कंदा। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। पीपल्स पार्टी पारां अॼु सवात में जलसो कयो वेंदो। जलसे में परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿिया अॻवान ख़िताब कंदा। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। पीपल्स पार्टी पारां अॼु सवात में जलसो कयो वेंदो, जंहिंमें परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿिया अॻवान ख़िताब कंदा। पीपल्स पार्टी पारां अॼु सवात में जलसो कयो वेंदो। अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया। परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿिया अॻवान जलसे खे ख़िताब कंदा। अहम ख़बर खां आगाह कयूं पिया। पीपल्स पार्टी पारां अॼु सवात में जलसो कयो वेंदो। परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿिया अॻवान जलसे खे ख़िताब कंदा।